हिमालय को जिस वतन का शान कहते हैं, गंगा को जिस देश का ईमान कहते हैं, जहां न रहते हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, और जहां तो केवल और केवल एक इंसान रहते हैं, ऐसे पावन सरजमीं को मेरा सरईपाली धरोधाम कहते हैं, सरईपाली धरोधाम कहते हैं। और अइसन चंदन जइसे माटी में विराजमान जतका बइठे हमर महतारी मन, देवीच के रूप नारी मन, बेटी बहिनी अउ महतारी मन, ये गांव के बुजुर्ग सियान मन ला, नान्हे नान्हे बाल गोपाल जिनगी के संगवारी मन ला, ये देश के भार ला कांधा में लेके चलने वाला नौजवान साथी मन ला, आप सबके चरण कमल ला छू के साष्टांग पुनः प्रणाम हे। आओ भाई, राम कथा कहे अउ सुने के अवसर मिले हे। अब ये गांव ल मैं देखत हौं, हालांकि पहली बार आए हौं गांव में, अब ये गांव में देखत हौं तो अइसे लगत हे, जगमग जगमग दिया जले, जगमग जगमग दिया जले, ये सरईपाली गांव के डेरौठी मा, अउ माँ लक्ष्मी के कृपा बरसे, अनधन भरे तुंहर कोठी मा, अनधन भरे तुंहर कोठी मा। माँ लक्ष्मी के कृपा पाए खातिर बर, माँ लक्ष्मी के कृपा पाए खातिर बर ये लक्ष्मी नारायण के कथा करावत हे। ये गांव के मन माँ लक्ष्मी के कृपा पाए खातिर बर लक्ष्मी नारायण के कथा करावत हे। अउ धन्य हे पावन ग्राम सरईपाली, जिहां राम नाम के गंगा बोहावत हे, जिहां राम नाम के गंगा बोहावत हे। अउ अइसन राम नाम के गंगा में गोता लगाए बर चारों कोती ले आदमी सकलाए हे। अइसन राम नाम के गंगा में गोता लगाए बर चारों कोती ले आदमी सकलाए हे। अउ का बात हे बबा, पान दबा के आए हे। बबा पान खाथे, मस्त हे। बबा, माँ कसम तोर मेछा जबरदस्त हे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, तो सब झन बइठे हन भाई, सब झन सकलाए हन। अउ ये भगवान के कथा हर कोई सुने अउ सुनाए बर नइ मिले। कहाँ मिलथे गा? जब पुण्य के उदय होथे तब भगवान के कथा सुने अउ सुनाए बर मिलथे। पुण्य पुंज बिन मिलही न संता। जब तक संत के कृपा नइ होय, जब तक संत नइ मिले, तब तक राम के कथा सुने बर नइ मिले भाई। हाँ, त किसी ने बहुत सुंदर कहा है कि जिन्हें लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं। कामे बइठथे? या कामे बइठथे वो? तुमन तो एकदम सुकुरदुम हो जाथो वो। चीट न पोट, बात न गोठ, एकदम माटी के पथरा बन जाथो। मुड़ी ल डोलाए करो। जिन्हें लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं, और जिन्हें मेरे राम पसंद करते हैं वही लोग तो सत्संग में बैठते हैं, वही लोग तो सत्संग में बैठते हैं। हाँ, त ये भगवान के पसंद हो तुमन ह, तब एकर बइठे हो। जा पर कृपा राम की होई, जेकर ऊपर भगवान के कृपा होथे, उही ला सत्संग करे बर मिलथे। अब मैं देखत हों, एकरा बइठे बर बइठे हे, कई झन मन ह हल्ला करत हे। नित अइसने लागथे, त हमन अपन आप ल ना पागल टाइप के लागथे। जानो मानो हमर मन के गोठ ल कोई सुनत नइ हे का, एक खंभा ल सुनाए ना हन का। कइसे? चलो भाई, मैं एक घांव आवाज लगात हों, जयकारा लगात हों, सब झन बइठे हो, वाणी ल पवित्र कर लो। हमर ये क्षेत्र के अधिष्ठात्री देवी माँ खल्लारी अउ माँ चंडी मैया ल याद करथन अउ हम सबके जीवन में कृपा मंगल बरसाए। चलो, ईमानदारी पूर्वक भगवान जेन जेन ला दू ठक हाथ दे, तेमन ईमानदारी पूर्वक अपन दोनों हाथ ल ऊपर उठाना हे। अउ सुन लो, कोन कोन उठाही। जे राम ल मानथे ते उठाही, जे सीता ल मानथे ते उठाही, हव, अउ जेन अपन माँ बाप ल मानथे तेन ह उठाही, अउ जे हिंदुस्तान ल मानही तेन ह। अब जे नी उठाही तेकर मन के शर्त सुन लो। जे राम ल छोड़ के रावण ल मानथे, सीता ल छोड़ के शूर्पणखा ल मानथे, हिंदुस्तान ल छोड़ के पाकिस्तान ल मानथे, ओमन हाथ ल नीचे कर दू, तहन हमन समझ जबो, हाँ, ये मन रावण दल वाले हे कहिके। ठीक हे, चलो तैयार हो। जेकर जेकर हाथ हे, तेमन ईमानदारी पूर्वक दोनों हाथ ऊपर, सीधा ऊपर। क्या बात हे, मैं देखत हों कई झन मन हा, ए चलो एक घांव आवाज लगात हों। ओ माता मन के, देख ले, कई झन मन हाथ नीचे कर दे। जो आधा उठाएगा वो आधा पाएगा, जो पूरा उठाएगा वो पूरा पाएगा, और जो सबसे ज्यादा ऊपर उठाएगा वो सबसे पहले ऊपर। हमन नहीं कहत हन दादा, उसने ऊपर जाएगा कहिके, उसका प्रमोशन हो जाएगा। हाँ, तरक्की वो, हमन कैसे भेज देबो? अभी राखी तिहार आवत हे, कैसे? हाँ, त कंजूसी नहीं करना है, भगवान के एक दिए हुए हाथ ला ओकर कार्य में लगाना है। चलो सीधा ऊपर कर, जिसका हाथ ऊपर, तकदीर सुपर। ये समझ लो माता मन के छूट हे, जेमन लइका धरे हे। हव। काबर दोनों हाथ ला ऊपर, या त उठा ना हाथ दे भगवान ह त। कैसे? जेकर हाथ नहीं हे, तेकर दूध भात हे भाई, ओमन ला नहीं कहन हमन ह। सीधा चलो। ये समझ लो बाबा रामदेव के योगा चलत हे, जय बाबा रामदेव, दोनों हाथ ला अइसे टांग देव। नहीं बने, योगा कराथे नहीं, सेफो सेफो वाला। त अउ ओ माता मन के छूट हे, जेमन लइका धरे हे, काबर दोनों हाथ ला ऊपर उठाए, उ लइका कोनो लोढ़ा का ढुल जाही त। ओकर मन के बिल्कुल छूट हे भाई, ओमन ला नहीं कहन। चलो, बोल राजा रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, शीतला मैया की, चारों भैया की, अपन अपन गोसैया की। ये बात हे। कई झन के बरे बिहान तुम चीज। कैसे? इही ला चेक करत हन, रात बिकर मन के ध्यान हवय धुन नहीं हे, ऐसे कहिके। हाँ। त चांटी से लेके हाथी तक पालन पोषण करने वाला सबसे बड़े गोसैया, ऊपर वाला पोसैया, जेकर याद करेन कि भगवान, आप ये हमर पवित्र धरा धाम में आओ और हम सबके जीवन में कृपा मंगल बरसाओ। चलो, जेन जेन मन हा आवाज लगाए हो, ते मन एक घाव जोरदार ताली बजाओ। हाँ। अब जेन जेन मन नी बोलाए हो, ते मन जोरदार ताली बजाओ। हाँ, ये डहर आवत हे आवाज। अब एक संग रहो भाई, जेन जेन मन नी बोला हे, तो मन हा एक घाव उठा करके चलो बुला दो। बोल राजा रामचंद्र की। तुम्हर मन के हाथ नहीं हे का? ये जिंदगी में नहीं जाने। गेज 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 मत करे कर। बोल राजा रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, लखन सिया रामचंद्र की, अपन अपन माता पिता की, अपन अपन की। वो चला घेरी घाव थोरी कहूँ अउ। बोल राजा रामचंद्र की। हाँ, त ये दे भाई, अब कैसे लागिस मंच भरे भरे? तो भगवान के पावन कथा, जे जीव के व्यथा ला मिटा दे, ओला कथे श्री राम कथा। ठीक है, अब भगवान के कथा कभू असकट नहीं लागे, सुनने वाला होना चाहिए और सुनाने वाला होना चाहिए। ये भगवान के कथा ऐसे हरे, जेन ल ते कतको बेर सुन, कोनो कांड ल सुन, कोनो कथा ल सुन, ये बड़ा गूढ़ रहस्य से भरे हुए हे, बशर्ते हमला सुनने वाला होना चाहिए और सुनाने वाला होना चाहिए। ये पावन, और हम सब अभी बैठे हन राम कथा सुने बर, मानस के चतुर्थ सोपान, चौथा नंबर के कांड, जेन ल कथे किष्किंधा कांड। ये किष्किंधा कांड के पावन प्रसंग में हमला चर्चा करना है। अब मैं आप ला विश्वास दिलात हूँ कि निश्चित रूप से आप जैसे मन, चित्त और बुद्धि लगा करके राम कथा सुनत हो ना, तो बिल्कुल हम आप ला आनंद दिलाए के प्रयास करबो, बशर्ते आप सावधान होकर के आप ला सुनना है भाई, हल्ला नहीं करना है। हाँ, ये दे चोरो बोरो होत। ता उठाओ। अरे बाप रे, अतका झन के हो। चलो, एकर मन बर एक घाव जोरदार ताली बजाओ। हाँ, हमन के हन सबो झन, जेन राजिम में लगे होही, तेन जानत होही, एक झन आदमी कैसे करम करत रहे, बताओ। हाँ, अपन पूरा शरीर भर रेती में पाड़ दे रहा है। देखे हो नहीं? शरीर भर ल रेती में पाड़ दे रहा है, ये मुड़ी ल खुल्ला छोड़ दे रहा है। सब झन जाके कल्ले में जाके कोनो 5 रुपया, कोनो 10 रुपया, कोनो 20 रुपया, कोनो 51 रुपया, ये है 21 रुपये चढ़ा रहिसे और 101 रुपये वो चढ़ा रहिसे, अब वो है तो फोकट आदमी। नहीं जाने वो धर्म करम ला ज्यादा। हाँ। ता अब ये दे, अब सब झन गेन गा, अब ऊपर हमीच मन नहीं, हजारों संख्या में हो पब्लिक के भीड़ भाई, सब झन चढ़ात हे। अरे बाप रे! अउ देखइया मन काय कहत हे, हम मन काय कहत हन, धन्य हस महाराज। अउ भूतेश्वर महाराज ला, धन्य है भूतेश्वर महाराज, एकरे भक्ति में कलयुग के पाप भागही कहत हन हमन ह। हाँ, अब देख, उहाँ कस काम होइस, जेकरा वो महाराज पटाए रहिस ना, उकर एक झन बगल में बमरी कांटा म सुते रहिस, ओकर ऊपर एको रुपया कोनो नी चढ़ात हे गा। काबर ये ऊपर में हे परलोकिया, अब ये तरी म पटाए हे, भोंभरा जरत हे, बिना चप्पल के नी रेंग सकस। त अतका भक्ति करत हे कि के कल्लई म सब चढ़ात हन। ऊ करा भगवान भूतेश्वर नाथ देखथे, कुलेश्वर नाथ देखथे, अरे वाह रे मुड़ी ऊपर में हवस, सब दुनिया ल ठगत हस बेटा, जा एक ठक मया करथों कहिके मया करिस, अइसे फोकस मारिस कथस नहीं, भर भर भर। टीवी में देखथो नहीं, इसने फोकस मारथे, देखथो नहीं, निकलथे नहीं प्रकाश। मोरो हाथ से निकलथे, लेकिन कोरोना में पता नहीं चला। बोल राजा रामचंद्र की। हाँ, ठगत हस रे मुड़ी दुनिया ल, अइसे कहिके कुलेश्वर महाराज एक ठक मया करिस, का लीला करिस? जेकरा वो महाराज पटाए रिहिस तिकर ले अचानक कते डहार ले दू ठक गोल्लर के जबरदस्त झगरा मच गे। हाँ, अलकरहा झगरा, पटकिक पटका, हुमेलिक हुमेला, धरिक धर, ओ! ए दे। हाँ, सब झन भागेन डर के मारे, गोल्लर झगरा होइस तहन। अतका ल देख डरिस कोन हा, वो बमरी म कांटा म सुते रिहिस ते महाराज हा। ये ददा गोल्लर मन झगरा होत ददा अइसे कहिके अपन बमरी कांटा ल उठिस, अब पल्ला कते कोंटा म भागिस तेकर पता नहीं चलिस। कते कोंटा म भागिस ते पता नहीं चलिस। हमू मन भागत रहेन, ये तो बमरी कांटा म झपा गे रिहिस, बमरी कांटा। वो भागत रहिसे, परदा म चघ गे हो। अब कइसे करतेन गा, सब ल अपन अपन प्राण के डर हे ददा। हाँ? त अब कइसे करना चाही? तब अब ओकर बगल में हो गेन गा, सब झन भाग गे। अब ये सब झन तो भागे बर भाग गेन। अब ये कइसे करे जेन हर रेती म पटाए हे ते ह? हैं? ये कइसे करे कथों में ह, तुमन ला पूछथों। हैं? येकर पूरा शरीर हर रेती म पटा हे, मुड़ी भर खुल्ला। देखना है तो देखो, आनंद लो। अब ये कइसे करे? ऊ करा अलकरहा मचे, त हमन अइसे बगल में रहन, ओकर बगल में हमन सब चढ़ चढ़ा के हमन देखत रहन, ये ददा गोल्लर झगरा मचे हे, उकर महाराज, उकर मखना बरोबर महाराज के मुड़ी माढ़े हे, कइसे करना हे अइसे कहिके, हाँ, कइसे किया जाए अइसे कहिके। त वो महाराज ह ना, हमन ला इशारा करे, कइसे इशारा करे? मोर कोती ल देखो, एती ल देखो वो। हाँ, look at me। मोर कोती ल देखो न लड़ेर के। त कइसे देखे वो महाराज ह बताओ? ये त हमर मन कोती ल इशारा करे अइसे। अइसे इशारा करे। त हमन काय समझन बताओ? हमन काय समझन? ये जतका पइसा चढ़े ते टोपली म जोरे ल कहत का? त नहीं, उसने नहीं कहा, त काय कहा हे? ओती गोल्लर ह, एती गोल्लर ल ढकेले ना, त ओकर खुर ह ओकर मुड़ी तीर में जाए। त हे भगवान, ये खुर कोनो मोर मुड़ी में पड़ जाही, त देवारी के मखना कस कोचो पोचो हो जाही। त ये गोल्लर ल कोई खेदो, अइसे कहा हे। त कोन खेदतिस गा वो गोल्लर ल गा? कोन ह? सब ल अपन अपन परान के डर हे। कोन जातिस गोल्लर झगरा होत ते करा? तुम तुंहर सरई पाली के मन ह कूद देथो बीच में। नी जाय, सब ल अपन अपन परान के डर हे ददा, कोनो नी गिस। अब एकर दिमाग अउ कब खराब होय बताओ, जब गोल्लर मन बल लगाना रथे ना, पाछू कोती पूछी से लगाथे। पूछी म जब बल लगाए बर ओती गोल्लर ल ढकेले बर जब बल लगाए ना, त ओकर पूछी म नी चड़ाक ले गा ल परे, चड़ाक ले गा ल परे। अरे बाबा रे, इतना परिस, अउ हाथ में अइसे कर भी नहीं सके, वो त पटा हे। अउ ओकर दिमाग खराब कब होय? हाँ, अब ओकर दिमाग खराब, जब गोल्लर के माछी मन जब ओकर नाक में खुसरे ना, सियावर रामचंद्र की। कइसे करतिस गा? ओकर दिमाग खराब, जेने पाते तेने एकर सोच बात देखत हे, एक झन मोर गोठ ल नी सुनत हे, अइसे कहिके काय काय मंतर पढ़िस अपने हा। हाँ, हमन नी जानन, ते त रहेच का दाई ओतका बेर। वहाँ पर माँ, तू ही तो रक्षा करने। त अब कइसे करन का, कोनो छनी ध्यान देथे कहिके अपने का का मंतर पढ़िस। हव, बाबा जी की बूटी तो प्राण ले छूटी। बाबा जी की बूटी, अब बूटी वाला मन ला जानथो, बाबा जी के बूटी वाला मन ला, बाबा जी के बूटी तो प्राण ले छूटी। सुन रे बुधारू, नदिया के रेती बारू बारू, चढ़ती के बेर मंझनिया घाम, मार माचिस, जय सीताराम। हाँ, फोकट के बम्बू, झींक भाई नंदू। माँ कसम, शंकर भगवान के पुलिस मन धर रथे, तेकर बंदूक में ओला गोली कथे, अउ इकर मन कइसे धर रथे, तेला गोला कथे, गोला। हाँ, उकर गोली हे, इकर गोला हे। हाँ, अब मैं धन भाग देखथों भाई, सब बात बने बने हे, लेकिन उकर फरिया के साल के कचार रथे, धुन नी कचार हे। ते मोला समझ नहीं आए एक ठक बात। इतना मतलब दर्दनाक दिखत रथे वो। भारी विचित्र दशा जी। ओ मंतर पढ़िस, फोकट के बम्बू, झींक भाई नंदू, जय हो बाबा, एक बार आजा। जय भोले कुलेश्वर नाथ, जय भोले खलखल ले गंगा जल में धोले, अइसे कहिके भसरंग ले उड़ दिस। उठिस त हमन का देखेन, ये ददा। आजकल कोन देख डरिस, ओकर संगवारी ह, जे बमरी कांटा म भागे रिहिस, लुका रिहिस, ते देख डरिस। मोर संगवारी उठ के कि को आ काय कहत, "ए!" भागत आगे। मोर संगवारी उठ के बल हो गे, काय कहत हे, "ए चप्पा, वो चप्पा।" उसने कहा जी हो, "ए चप्पा, वो चप्पा, मिही हरों भाई, भागे रेहेंव बमरी वाला कटप्पा," अइसे कहा। ए गली, ओ गली, मैं बमरी वाला बाहुबली। तीर में जाके देखे नहीं मन दुनों झन काय तमाशा करथे बइहा, अइसे कि नहीं। त वास्तविक में वो पटाए वटाए थोरी रहिसे, त काय रहिस कि पूछो ना। पूछो न बने। हाँ, पूछा तब बतात हूँ मैं। वो पटाए वटाए नहीं रहिस दाई ददा हो। त का, तेत रहेच का ओतका बेर? वो पटाए वटाए नहीं रहिस त कइसे रहिसे? वो अंदर में स्पेशल कुर्सी लगे हे। हाँ, अब कुर्सी में बइठे हे, अउ अंदर में पानी वाला कूलर चलत हे। अउ तीन ठक चीज विशेष देखे, तीन ठक, दू ठक गोवा के शीशी, हव, अउ एक ठक लेस, अउ दू ठक डिस्पोजल। हमर मन के दिमाग इतना खराब हो गे, 21 रुपये चढ़ाए रहिस, 51 रुपये उठा लिस। अइसने संत ह, भक्ति करबे, अइसने भक्ति करबे, अइसने भक्ति खोज करबे त तोला मिलही। अइसने कतको भक्ति खोज कर, तोला मिलने वाला नहीं हे। काम ऐसा करो कि पहचान बन जाए, एक कदम ऐसा चलो कि निशान बन जाए। यह जिंदगी तो सभी काट लेते हैं प्यारे, जिंदगी ऐसा जियो कि मिसाल बन जाए, जिंदगी ऐसा जियो कि मिसाल बन जाए।